बतावा है हर बेर आवेला या भाई कहूँ अचार हमरा हर साल डाला लेकिन अब की बानी ये जे बैठल आई पश्चिमा कुल हमर मोजर आजर झरले जाता पे आए आई बाड़ी से गांव के कुल ए बाबा तनी अथिया दी हो ए बाबा तनी दी हो बुझा तक किसे हमें हम लगले बनी आवा जा टेस्ट करी हो बड़ा सुंदर कि चोले लूदो गोरिया तो नदी बीच नैया हिलो हो कितना आम हो दैया खाना ढीला बारे और बाबू जाता के अचारे वाला हो बेटा जी हाथे से ए हेलो हेलो हाय गुड नाइट यू इधर आओ के बन हरे छिनारा रोकबा हो रोकबा पेस बन के परौती बन त खाइम ना दादी गर्भवती बन त हम है कइला बानी केलु है जिगवा तोरा के बियाह करो छिनरो तोरा के चोलिए फाड़ देम रे दादी बका बका बोल बे पेस बन त खाइम ना रे खाता ये है राख ना पहले हाय तनी उठा के द ना उठी चल आम हमार हट खानी हम लेबे तू अरे आम हमारा है हम लोगों ले बाबूआ हम ना कुछ करी है तार बाबू वाले तो रोई ना होई रो हम थोड़े रोते हैं ये रोले हा चलो जी थोड़ा ले जा लेकिन ना दे अरे हम लइका फेंका ना बाड़ा तक देबे कि ना अरे ना दे भो जान मार दो देबे ना देबे दो गलवा केकरा घर के दे छी ना दे नहीं खा ना दे भो तो माइक ओली देबो कि ना देबो देबो कि ना ए जी गवा गोरा तनी जब मोजर धइले बताबे लो अब टिकोरा भाई कन्ना मोजर केने मोजर मोजर हो गइल बेटा टिकोरा अच्छा रोशन मोजा जूता हमर रोज जगह में पहनत रही कने मोजा बा अरे मोजा ना मोजर तू कहते मोजा केने मामा रे हम कहते हैं मतलब आहा एक कप का प्लास्टिक केने निकाल बिया केने बा बिया का कना बा ना बिया खा घलू वही में तू ए सुन ना हम नो अपना घर के हई हां हम बोरा बनी न ए जगह से आम जाई अच्छा पूरा हम अपन हितई न तई सबके कदम के हम खेत में आम फरल बा तारा खेत पूरा आइहन जा तारा खेत में बना पूरा इंद झाड़े खाती हो अब ना तनी चलो अरे कि ना हो अरे चल भाग जा जो लेके चल बाबा भाग जा चल कवा दे रागो अरे भाई देख जरात नहीं हो जरात नहीं दत बा मन लइका के हम रह जा तू बे अपन घर परिवार के बलक लग कौन हट देखते तू के तर मुंह में मुंह तो देव सयरा उठा के जान तो ना कमा के सन होई के करा घर के हियर ये चल तो चाची से घर आई की देखना बुझा कल के भाग जा रे हराम जादी कहीं की आई बतावा है टिकोरा एगो दहनी हम कहते कि मुंह दे भई के देवारी रे आहा बताओ हो जब से हम आइल बानी नैहर ले तबले एगो गोतनी हमार बिया तो लौकते नहीं खे घर में पता ना कहाँ गइल बिया कुछ पते नहीं खे चलत इहे तो बा एगो दूगो गोतनीए बानी जा ऊ का नहीं कहाँ भुला उला ना गइल तनी अपने ही तन दिमाग के हाल का हम कहाँ खोजी अच्छा बताओ तनी उनकरा के आई तब ना हम बाजार से किन के 10 किलो लेके आवत रही ना हां बुढ़ा छीन ले बा कौन बुढ़ा छीन लेला सा खेतवा में होला कौन खेत में बुढ़ा तो आम किन के ले पैसा कहां से बमला के थो में ले झोला में ले निकलू हां कूदलू है ना ओए नहीं दे हम लेका हो के बा हम आम खाइम ना हो खाता खाइम ना है ना कोई बुकुल तो हरे बा हम के माले में पेटा माले बा पेटा मार ले बा हां कौन बुढ़ा मार देला सा ओ खेतवा लावा मंगा लावा चिन्हे बाड़ू हां चलो ता पैसा पोजीशन दमिया रहेला नो एगो बूढ़ पुरानिया सेम टू में ओसने बा खेतवा में गांधी जी आइल बारो हां एगो तो गांव में बुढ़ा बा उमेशा बा ओए बता मारे ना हमरे उहे मार देले बा ओने तो हमसे गंदा गंदा बात बतियावता हो हां कहता नो कि कहता नो ई आवत छै छबीली तो माई के छबीली कहले बा हमरा के चल तो तनी तू जा तो के मार हम पीछे से आई हम फिर मारल तुम का करब ओ अपने खेत में बा हां वो जब रहेला मोजरे के बेरी से रह आराम आराम से आई हो जा हम जा तनी ठीक बा आ जा आ तनी बढ़िया ले तनी माथ पे लुगा धली ह हां जा
ठीक बा ना? हम चलत हन। बता कौन बूढ़ा मार देलो हमार गोतनी के? मजा छिनार हो पेट से नहीं खी हो नहीं तो रोज जात रही आम तोरे भतर काटा ना देत रहे। आज एगो लुगा लगौला से एगो आमो मिलल। आज उनकर के एगो चुरकी पके बाहर हट जाई। ऐसे ही काम पकइले रहो हो। बमलो के थोड़ी पता बा कि हम पेट से नहीं खी। उपाय लगोले फिल्म देख के हो। फिल्म में ऐसे ना मन शौक जाता तो करत संग की कहला से थोड़े हो जाई। अरे तोरा बिना दुनिया बिरान लागे गोरी रे, अरे जियते शरीरिया। अरे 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 हाँ मनी मर्द के बैग तू रे तू जगह रे। अरे मर्द पागल है बड़ा चिन्ह का चिन्हत का तू चिन्ह देखिए हम ए जगह तू ही बताओ अगरे नहीं हां है ना दोनों आदमी कहीं अगरल लिया हम। अब जा तार समय खत्म निकलो जा घरे जा खाना वाना खा मर्द कहीं क्या जी बड़ा कबे तो कहते सुबह है के बड़ा तू ये हां भाई सब लड़का तो पूरा लो हमार छोटकी गोतनी के काहे मरनी ह? नरे मरले रे हां बूढ़ा हमरो से कहत नहीं। अच्छा हमरा से हां बोली का काहे मरनी ह? ई काहे के मरी जी हो काहे के मारे जी? ई काहे मरी हन? मोर पेट से एगो बिया हमार गोतनी। तो हम कहले बनी पेट से बिया तो तू काहे मारला ह? हम नहीं छीन बड़ा आम छिल मत आम कर घर के हो कहा तो पंटल बड़ू के बा हजगा छीन के लेके आओ दे हम आओ ते किन के हजगा मार के लेके हजगा वाले। अच्छा बुझ गए नहीं हम हां आइली हम मरले रहनी है। बोला का कहत रे बोला काहे मरले रह? काहे ना मारा काहे मर? काहे हम आम तुरियाना के काहे ना तुरिया अरे तो गंदा गंदा बात कोइले बा। अरे का हमने गंदा छेलो ए बोला के लाओ उनकर के बोला के लिए तो बोला के ले आओ। पीछे ले। हां ठीक है बोलो चमक छेलो हियो। ये पूरा गांव जबार में सबको जानता कितना सीधा आदमी हो तू हमरा के धक बोलबा तो सुना ना ये चाची सुना बताओ तनी पूछिए पूरा गांव में कितना सीधा हम बेटा मैं उहे हड़ा जाका। ए चुप ना रह कवर कवर खोले बोला हो आवते बिया अब बोला पहले ये पेट से बिया छमक छेलो कहता रहा। चलो चलो ए अपन बुढ़िया के छोड़ के के छमक छल बोला ही नहीं कौन हो। हां हम देखले अरे हमरा कर ना रे आइए गई पूछ पूछ 1990 में बोल रहा बोले ना रहो बोला काहे के बोलियो? चल छबिल्ला काहे के बोलियो नी? छबिला हां छबिल्ला तोर माई हमर लइका बताई कब हम बोल रहनी एक बेर 1990 में बोल रहा 1990 में जब नबे ना के हम काले तो जन्म भइले रहे हमारो 1990 कैसे बोल देला बोला मुंह हमास अरे से बोला मारा मत बोल दो समझा देंगे रखे तू हमरा के धक ले रे तो देंगे मामा आतवा ए सुनो चाची ए तू रहला जा ई रह ए हां हां यो रह होने ले नहीं तो ठीक बा ना रहे तो कुछ आरोप लगा दे बुझे तू लोग ई रहे रे यो रहे यो मिल के रंग डाल ले क्या होता नहीं रे हां मिल के रंग डाल दे बस हम कहां रंग डालल बा चोली में ना हो बुढ़ा दा कहां रंग डालल बा झूठ बोल कुछ मान जाता तू एकर बतिया हां आई एम नॉट टेलिंग ए लाई आई एम नॉट टेलिंग ए लाई यू टेलिंग ए लाई तोर माई गे जिनारा पढ़ल लिखल लगत है नहीं मत हम है ना का ना हल्का में रे ई बार नॉट इन इंडिया बिहार तोर माई के बिहार करो हां चल तोर माई के साथ में आग लगाओ बात अबे तू टिकोरा खाता अरे हम आटी को रहा तू खाइबू अरे रे रे कपड़े लगा दे वो मुंह से बात कर तोर माई के पेट से बात करो हमारा लड़का को हम बियाह है बार कहां हम बने हमको क्या पता कहाँ हम बेटा हम नीचे खसका ले सारी रे देख लो ये पेट से बड़ी हां राग निकाल रे देख ले क्या होता चीज देखो चाची। देखो बड़ा ले ले आके टाटा करा लो, सुटू, कपड़ा हो तो सही का हां बताओ का ना मारो रे ना मारो रागी पकड़ा बो तू हमें सरिया धरबा हां तेरी के रे एकदम ले तू छिनार देख नहीं देखो ना कहता झूठ बोलती है ये ये सरब चाइना रहबा हम खाइबे न करब करब तो हमार के तो ढुड़किए छील दे आवा छिला दो रुकिया हम ना हम दी है करते रहले का रे हम मन को तुम ए पीट लगाई चाची ये जिस तू जा जा तो पहले जा जा जेसीबी लेके कोराई जमीन कोराई आम उखा वही जमीन कोरवा देबो अपना आगना में ना रोप देनी आम का तो कोई फसल काट क्या भकुश है हमारा लाश पर से गुजरे के पड़ी लग जा जा तू जा हटो इसे आतना तहर मौत सस्ता वक्त तू मर जीवा हाँ। मर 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 हां ए मला चले तू जा ना मर जाई कौवा के जीभ खाइले चलो जा। बता जल्दी मर जीभ जा ना जाके ए समझा तू जाते बन ए तू जा ना जल्दी जा जाते बन ए जल्दी ना जा जा हटो जा कौन उठा के ए जा ना चाची का तू पर मुंह लड़ावत झूठ मूठ के
तो बाप बेटा हो जनू तो निमन से रह जाई ना कि बापो बुढ़ौती में छमक छलो कर तो तू कर। चुप ना रह, कोई बोल सकेला नहीं, हाँ। कभी ना बोल सकेला। अपने के बोल सकेला। आरोप लगाओ तारी तारू जब हे तो ये सय में छिना जा। जाम हो कारे हे तो करता। ए जा ना जा, जा, हट जा, हट। जा, ए बाबूजी चलो घरे खाना चल, खा लो, चल, चलो चल। चलो खाना खोले ना हमर दे तू।